चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। एक चिड़िया बोली चुन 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 अल्लाहू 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 अल्लाहू। फिर कोयल बोली कू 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 अल्लाहू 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 अल्लाहू। आती जाए जाती जाए रस
رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کو کو کو، کو کو کو، کو کو کو، اللہ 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 اللہ۔ آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کو کو کو، کو کو کو، کو کو کو، اللہ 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 اللہ۔ آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کو کو کو، کو کو کو، کو کو کو، اللہ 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 اللہ۔ آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کو کو کو، کو کو کو، کو کو کو، اللہ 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 اللہ۔ آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔ ایک چڑیا بولی چون چون چون، چون چون چون، چون چون چون، اللہ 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 اللہ۔ پھر کوئل بولی کو کو کو، کو کو کو، کو کو کو، اللہ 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 اللہ۔ آتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم۔
chum chum, chum chum chum. Allahu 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 Allahu. फिर कोयल बोली कू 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 कू. Allahu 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 Allahu. आती जाए जाती जाए, रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चुन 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 चुन. अल्लाहू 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 अल्लाहू. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहू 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 अल्लाहू. आती जाए जाती जाए, रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चुन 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 चुन. अल्लाहू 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 अल्लाहू. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहू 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 अल्लाहू. आती जाए जाती जाए, रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चुन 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 चुन. अल्लाहू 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 अल्लाहू. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहू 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 अल्लाहू. आती जाए जाती जाए, रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चुन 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 चुन. अल्लाहू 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 अल्लाहू. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहू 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 अल्लाहू. आती जाए जाती जाए, रस फूलों का चुनती जाए, शहद की मक्खी शहद बनाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए, नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चुन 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 चुन. अल्लाहू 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 अल्लाहू. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहू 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 अल्लाहू. आती जाए जाती जाए,
جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم ایک چڑیا
choo choo, choo choo choo. Allahu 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 Allahu. फिर कोयल बोली कू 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 कू. Allahu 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 Allahu. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चू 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 चू. अल्लाहु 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 अल्लाहु. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहु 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 अल्लाहु. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चू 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 चू. अल्लाहु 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 अल्लाहु. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहु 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 अल्लाहु. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चू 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 चू. अल्लाहु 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 अल्लाहु. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहु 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 अल्लाहु. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चू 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 चू. अल्लाहु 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 अल्लाहु. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहु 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 अल्लाहु. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. नाम मोहम्मद पढ़ती जाए. सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. एक चिड़िया बोली चू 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 चू. अल्लाहु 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 अल्लाहु. फिर कोयल बोली कू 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 कू. अल्लाहु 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 अल्लाहु. आती जाए जाती जाए रस फूलों का चुनती जाए. शहद की मक्खी शहद बनाए.
پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 اللہ. پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 اللہ. آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 اللہ. پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 اللہ. آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 اللہ. پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 اللہ. آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 اللہ. پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 اللہ. آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ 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 اللہ. پھر کوئل بولی کو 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 اللہ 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 اللہ. آتی جائے جاتی جائے رس پھولوں کا چنتی جائے شہد کی مکھی شہد بنائے نام محمد پڑھتی جائے نام محمد پڑھتی جائے صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم صلی اللہ علیہ وسلم. ایک چڑیا بولی چون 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 اللہ اللہ
بڑھتی جائے جاتی جائے، رس پھولوں کا چنتی جائے، شہد کی مکھی شہد بنائے، نام محمد پڑھتی جائے، نام محمد پڑھتی جائے، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم، صلی اللہ علیہ وسلم. Spectrum Publishers, the publishers of promising books that you can trust and recommend.